भाई, तेरे लिए एक शायरी। हाँ, बोल। जिस गली में जाऊं, तेरा ही तेरा सुरूर है। वाह, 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 वाह। क्योंकि तू एक नंबर का कुकुर है। पता है यार, सबसे ज्यादा बेइज्जती वाला फीलिंग कब होथे? कब भाई, कब? कब? जब गर्लफ्रेंड अपन चार सहेली के आगू म कथे, हाँ। "ए भड़वा 20 रुपया गुपचुप ल तक खवाए नहीं सकत।" बउआ, ए कई झन टूरी मन मोला गारी देत रहिन हे, त तें ओमन ला का कहना चाहत हस? भौजी। भाई, वीडियो बनाना है, एक आइडिया दे ना यार। मारा डाढ़ा लीलदार में। दबो दो का रे? इससे कैसे दबो दो? तनी छत्तीसगढ़ में तोर असन बांगड़ू कहाँ ले पैदा होगे? ओकर कर ते सगा हरत, तेकर हे त बाच गेच। नहीं तो सील लोढ़ा म पीस पीस के, कुचर कुचर के तोल चटनी बना देतेंव। भाग अर्जुन भाग, भाग अर्जुन भाग। अबे, भाग, भाग बोल रहा हूँ, भाग बोल रहा हूँ, भाग बोल रहा हूँ। जय जोहार संगवारी हो, काय करत हो? दांत तो निपोरत हावन ओ। पूरा गांव के मन ह। हव, हमन गांवेच भर के मिलके दांत निपोरथन। तहूं निपोरबे? अरे भाई, अगर तोला पता चलही कि तोर गर्लफ्रेंड गुटखा खाथे, त कैसे करबे? अरे, कहाँ जात हस? अरे यार, पहली कैसे नहीं बताया कि मोर गर्लफ्रेंड गुटखा खाथे? अरे डार्लिंग, कैसे नहीं बताया यार, गुटखा खात हो कहिके? अभी तोर बर चार बोरा लेके आत। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अलकरहा गोठबात न्यूज चैनल में आप सबके स्वागत हवे। त आवा रिपोर्टिंग शुरू करथन। भैया, तोला छत्तीसगढ़ी गोठियाय ला आथे? हव। ले सुधे छत्तीसगढ़ी में एक ठो गारी देके बता त। तोर बरा ल चाबों का भड़वा। भाई। हाँ। यहाँ से एक कबूतर इतना उड़ा, इतना उड़ा, इतना उड़ा। खैर छोड़ो, अब नहीं दिख रहा, कल देखें। जीवन रुपया पैसा या धन दौलत से नहीं चले भाई हो, जीवन तो अपन गोड़ हाथ में रेंगथे। कैसे रे जीवन? हव। एकर नाम जीवन। भाई, तोला पता है? का भाई? ये टूरी मन दिन भर विज्ञापन देखात रही एकदम महंगा महंगा क्रीम पाउडर के, लेकिन लास्ट में लिही ओइच 10 रुपया वाला फेयर एंड लवली। अगर मैं तुझसे कहूं कि तू मुझे 50 रुपए दे तो तू देगा क्या? अगर मैं तुझसे कहूं कि तू मुझे 50 रुपए दे तो तू देगा क्या? अबे साले, मैं क्यों दूं? जा अपने बाप से मांग। जय, वो दिन कहे रहे तोर भौजी लाइन मारहा कहिके, कैसे मारे बता दे तो। काका, लॉकडाउन होगे, तोर शादी रुक गे त बनिस गे गा? ऐसे कैसे कहथस बेटा? अरे काका, होने वाली काकी तो एकदम कचर्री हवे गा। बे, इसने कैसे कहथस बे? अरे काका, विश्वास नहीं है तो वीडियो देख ले। गाँव गाँव मा तरिया हे, सबके माल करिया हे। गाँव गाँव मा तरिया हे, सबके माल करिया हे। अरे इसने डौकी तो मर जाना पसंद करहूँ। शेरो शायरी की दुनिया में हम थोड़े पिछड़ गए। वाह, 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 वाह। शेरो शायरी की दुनिया में हम थोड़े पिछड़ गए, हमारे दोस्त कमीने थे इसलिए हम भी बिगड़ गए। भाई, वीडियो में मोर बाल देख तो, गजब दिखत हे ना। झब्बू कुकुर बागी ना। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। यार, फ्रेंडशिप डे के लिए कोई स्पेशल वीडियो तो नहीं बना पाए, पर मोर फ्रेंड मन के साथ बनाए हुए कुछ शॉर्ट शॉर्ट वीडियो रहिस हे, त अच्छा लगिस या नहीं लगिस कमेंट बताओ। अउ आप सब्बो झन ला हैप्पी फ्रेंडशिप डे। अउ एक ठो क्वेश्चन है आप सबसे कि फ्रेंडशिप डे ला छत्तीसगढ़ी में का कबो, प्लीज कमेंट करो।